जय जगन्नाथ। आम स्वतंत्र साक्षात्कार आम नेउछु पुष्पलता मुदुली जहाँ टेराकोटा काम जहाँ 7 वर्ष दीर्घ 7 वर्ष है एवं मूर्ति जहाँ गणेश हो सरस्वती जितक पूजा पर्व आसती सबू खुदुरुकुणी ओषा गणेश पूजा एवं कार्तिक पूजा सबू जितक पूजार आसती मूर्ति तैयारी करते दीर्घ 5 वर्ष है मूर्ति करतक माँ मुह एवं घोड़ा सबु कार्य से रही सीधा सख आलोचना करवा। आज्ञा मैडम आम श्रीक्षेत्रपुरी को आम स्वागत करुचु। नमस्कार। आज्ञा दर्शक कौन कहे आप जो कार्य कौन कहे मु पुष्पलता मुदुली मु ये टेराकोटा काम 5-7 वर्ष होलानी करुची। आमर जो गोष्ठी करिछु सेथिरे करुथिले मोर भी एटा पुराणा कला जहाँ कि आम बापा करती मु तांकर कला टिके मो पाखरे अच्छी मु करे। टेराकोटा काम कहले माटीर जेतक माने जिनिस हाथ तियारी जेमितिका कंढेई हाथी घोड़ा आउ विभिन्न प्रकार बाघ फूल गछ आउ माटीर जेत सामग्री सबू मु तैयारी करे। ता परे मध्य मु एबे 5 वर्ष होला मु मूर्ति काम करूची। मूर्ति छांच ना निज हाथ मूर्ति छांचरू किछिटा होउची आउ किछि मूर्ति मु हाथ रे तैयारी करे जेमितिका ए वर्ष मोर असुविधा जो मु करि पारलेनी कि नले गणेश मूर्ति मु 5 फुट 7 फुटिया मूर्ति हाथ रे बांधिकी तैयारी करे। आउ मो गजलक्ष्मी मध्य आगो को आसुची सेठी तैयारी करे हाथ रे। निजे घरे करंती ना जे मध्य जो माने जोठी करंती पूजा कमिटी माने जो तैयारी करा जाय आपण मध्य जाय ना मु बाहर को जाई करेनी आउ मु घरे करे। ऑर्डर आसिले मध्य करिवे। मते ऑर्डर मिलिले मु घरे तैयारी करे। बाहर को जाई कि करिबाटा टिके असुविधा होउची संगे मु घरे ऑर्डर रखिकरी घरे तैयारी करे। आज्ञा ए जो करूछंती कार्य जो जत्ती मूर्ति करबा समय जत्ती आपण खर्च हुए ताकू मध्य आसीकी मध्य जो माने नै थांती सब सेही हिसाब रे मिली जाय ना कम नहीं मिली जाउची तो सेतिरे किछि ये नाही जहाँ मु खर्च करिछि आउ निजस्व रोजगार मु एटा करिकरी देखै पारुछि मिली जाउची मोर जहाँ आर्थिक विनिमय जोग करूछि सब मिली जाउची। खाली एठी आपण घरे करछंती ना जो गोष्ठी एवं जो माने आपण मध्य कटक भुवनेश्वर जो पड़े ता ऊपर हाँ मु किछिटा पॉलिश्री मेला जो आमर मिशन शक्ति थ्रो रे ओरमास एमती सब पॉलिश्री मेला पुरी रे जो विभिन्न सब मेला पड़े गवर्नमेंट प्रोग्राम हो बा आमर ये जो गोष्ठी तरफ ब्लॉक तरफ हो मु जाइकी मेला रे जोग देइछि। केते वर्ष हला ये जो पॉलिश्री मेला को आपण नै मु 4-5टा पॉलिश्री मेला को जाइछि। पुरी रे पॉलिश्री मेला जो शरधावाली मेला रथ यात्रा आउ भुवनेश्वर रे जो अर्बन हाटर को नेइछि सबु मेला को मु ये मोर जिनिस स्टॉल पकेछि। आ गोटे कथा कहबा जेहेतु आपण एठी करंती गाँव रु जो माने जानि छन त समस्त गाँव रु जो पूरी बाहर आसुथांती मध्य किछि जरा जानिथिबे एवं गाँव रु जति के लोक नियंती ना पूरी शहर लोक आसी नै थांती ये जो काम मो गोष्ठी आमर जो हेइछि से गोष्ठी रे मु 3टा गोष्ठी की शिखेइछि मध्य ये टेराकोटा काम आउ ये जिनिस लोकल रे जहाँ भी मोर बिक्री हो जाउची आउ पुरी रु भुवनेश्वर रु भी आसिकी लोक नउसंती। केते खुशी लागिता जेहेतु श्रीक्षेत्र पुरी रे मध्य रही गड़ रडंगर मध्य रही बाहर आसी जते गोष्ठी कस्टमर नै थाए ताऊ केते खुशी लागे आपण मते बहुत खुशी लागे जहाँ हो मु ये गाँव रे रही तैयारी करी छोट परिवार कथा बुझिला परे मु तैयारी करी कि मो जिनिस बाहर बिक्री होचे मते बहुत खुशी लागे। जेतेले आपण बापा घर थिले ताकू मध्य टेराकोटा काम किछिटा शिखि थिवर एठे आसी सासु घर मध्य शिखि छन। आज्ञा मो बापा भलो कलाकार मध्य आउ बहुत किछि तांको ना रे जेते कहिले भी कम हबो से सब सर्वगुण संपन्न कहले मो बापा को बुझेबो जहाँ किछि आज मु हेइछि सब मो बापा को भाई आउ जेतु आपण कहिबे जेतु आपण जेतु गोष्ठी रे मध्य शिखौछन ताकू केते दिन समय लागि शिखिया मिनिमम 6 मास लागिवो गोटे जिनिस परिपक्व हबा पाइंगा माने परफेक्ट भाबरे तैयारी करिया पय 6 मास लागिवो सेमिति तो हेई परिबनी जे हठात आमे माटी धरिलु कर देला पय बहुत
ସବୁ ସମୟ ଲାଗିବ 6 ମାସ କଣ୍ଟିନ୍ୟୁ ଲାଗିବ ଶିଖିବା ପାଇଁ। ଆପଣ ଯୋଉ ଦଉଛନ୍ତି ଯାଇକି କୋର୍ସ କଲେ 6 ମାସ ସମୟ ଲାଗେ ତାଙ୍କୁ ମଧ୍ୟ କିଛିଟା ପରିମାଣିକ ଦିଆଯାଇଥାଏ ନା ମାଗଣାରେ ଶିଖାଯାଏ? ନାଇଁ ମୁଁ ସବୁ ମାଗଣାରେ ଶିଖେଇଛି, ମୋତେ ପରିଶ୍ରମିକ କେହି ଦେଇନାହାନ୍ତି। ମୋତେ ବ୍ଲକ ସ୍ତରୀୟରୁ ଆମର ଯେଉଁ ସାର୍ ମାନେ ବ୍ଲକ ମ୍ୟାଡ଼ାମ ମାନେ ଡିପିସି ବିପିଏମ୍ ଆସିକି କୁହନ୍ତି, ମୁଁ ଆମ ଗ୍ରୁପରେ ଶିଖେଇଛି ମଧ୍ୟ। ମୋର ଗୋଟେ ଅଫର ଆସିଥିଲା ଏଇ ମାର୍ଚ୍ଚ ମାସରେ ଯିବା ପାଇଁ ବ୍ରହ୍ମପୁର। ମୁଁ ଟିକେ ଅସୁସ୍ଥ ଥିଲି ବୋଲି ମନା କରିଦେଲି ଯାଇକି ଶିଖେଇବା ପାଇଁ, ଏ ଟ୍ରେନର ଦେବା ପାଇଁ। କୋଉଠି କୋଉଠି ଯାଇକି ଶିକ୍ଷା ଦେଇ ଆସିଛନ୍ତି? ମୁଁ ଏଇ ଗାଁରେ ଶିଖେଇଛି, ବ୍ଲକରେ ଯାଇଛି। ଆଉ ଗୋଟେ କଥା ଯେ ମୁଁ ସବୁ ସ୍କୁଲରେ ଏ ବ୍ରହ୍ମଗିରିରେ ଯେତେଟା ନୋଡାଲ ସ୍କୁଲ ଅଛି ମୁଁ ସବୁ ସ୍କୁଲରେ ଯାଇକି ବିନା କଷ୍ଟରେ ମୁଁ ଶିଖେଇକି ଆସିଛି। ଆଜ୍ଞା, କେତେ ଖୁସି ଲାଗିଥାଏ ଯେହେତୁ କୁନି କୁନି ପିଲାକୁ ଯାଇକି ମଧ୍ୟ ପିଲାଙ୍କ ଶିକ୍ଷା ଦେଇ। ମେଳରେ ଆଜ୍ଞା, ମୁଁ ବହୁ ପିଲାଙ୍କ ମେଳରେ ବସିକି କାମ କରିବାକୁ ମୋତେ ବହୁତ ଖୁସି। ଆଉ ମୋର ଇଚ୍ଛା ନାହିଁ ଯେ ମୋତେ କିଛି ଏଥିରୁ ମିଳୁ କି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ମୋ ପାଖରେ ଯୋଉ କଳା ଅଛି ମୁଁ ବିତରଣ କରିବାକୁ ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ଆଜ୍ଞା, ଯଦି କିଏ ଯୋଉ ଆପଣ କହିଲେ ଗ୍ରୁପ ଏବଂ ଅନ୍ୟ ପିଲାମାନେ ଯଦି ଚାହିଁବେ ଶିଖିବା ପାଇଁ ଆପଣ ହଁ ହଁ ନିଶ୍ଚିନ୍ତ ଭାବରେ ମୁଁ ଶିଖେଇବି। କେତେ କଣ ରହିବ, କିଭଳି ଭାବରେ ଶିକ୍ଷା ଦିଆଯିବ ଆପଣ ଦେବେ? ମାନେ ଏଠି ଘରେ ମଧ୍ୟ କିଏ ଯଦି ଚାହିଁବ ଶିଖିବା ପାଇଁ ଆସିବା ତ କିନ୍ତୁ କିଭଳି ଭାବରେ କ୍ଲାସ କରିବାକୁ ଯଦି କୋଉଠି ଗୋଟେ ସୁବିଧା ମିଳିବ ଆପଣ କଣ କରିବେ? ମୁଁ ଯାଇକି ଶିଖେଇ ପାରିବି। ଆଜ୍ଞା, ଯୋଉ ଆଗାମୀ ଦିନରେ ଯୋଉ ଯୁବପିଢି ମାନେ ଝିଅ ପିଲାମାନେ ମଧ୍ୟ ପଳଉଛନ୍ତି, ଅଲଗା କାର୍ଯ୍ୟ ମଧ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଏ ଶିକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ପକ୍ଷରୁ କଣ ସମାଜକୁ ମେସେଜ ରହିବ? ମୋ ପକ୍ଷରୁ ତ କହିବା କଥା ହେଲା ସମସ୍ତଙ୍କ ପାଖରେ ସବୁ କଳା ରହିବା ନିହାତି ଦରକାର। କାହିଁକି ନା ଆଜିକାଲିକା ଯୁଗରେ ନିଜ ଗୋଡ଼ରେ ଯୋଉ ନିଜେ ଠିଆ ହେବା ପାଇଁକା ସମସ୍ତେ ସ୍ୱାବଲମ୍ବୀଶୀଳ ହେବା ଦରକାର। ଯେମିତି ଆଗରୁ ସେତେବେଳେ ଲୋକମାନେ ଯେ ପଇସା ସବୁବେଳେ ସ୍ୱାମୀ ଉପରେ ନିର୍ଭରଶୀଳ ହେଉଥିଲେ, ଏବେ ନିଜେ କିଛି କରିକିରି ନିଜ କିଛି ପଇସା ଇନକମ୍ କରିକିରି ଦେଖେଇ ପାରିବେ ଯେ ନାଇଁ ହଁ ମୁଁ କିଛି ତାଙ୍କ ସହ ପଇସା ମିଶେଇ ପାରୁଛି। ଆଉ ସମସ୍ତେ ଜାଣିବା ଦରକାର ଯେ ସବୁ କିଛି ଆମେ ଜାଣିଛୁ। ଏମିତିରେ ମୋ ଝିଅ ମାନେ ମଧ୍ୟ ଏ କାମ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତି। ବହୁତ ଖୁସି। ହଁ, ମୋ ଝିଅ 3ଟା ଝିଅ, ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ଯେ ମୋ ଝିଅ ମାନେ ସବୁ କଳାର ଅଧିକାରୀ, ସବୁ ଜାଣନ୍ତି। ତେଣୁକରି ଝିଅ ମାନଙ୍କୁ କଣ ମେସେଜ ରହିବ? ଆପଣ ମତେ ଝିଅ ନାଁ କହିଲେ, ଆପଣ ଅନ୍ୟ ଝିଅ ମାନେ ସମସ୍ତେ ଜାଣନ୍ତୁ ଏ କଥା, ସବୁ ଜାଣିବା ଦରକାର। ମୋ ଝିଅ ମାନେ ସମସ୍ତେ ଗ୍ରାଜୁଏସନ କରିଛନ୍ତି, ତାପରେ ବି ଏ କାମ ସେମାନଙ୍କୁ ଜଣାଅଛି। ସବୁ ଝିଅ ମାନଙ୍କୁ ମୋର ଏଇଆ ନିବେଦନ ଯେ ସମସ୍ତେ ସବୁ ଜାଣିବା ଦରକାର। ଆଜିକା ସମାଜରେ ଯୋଉମାନେ ପାଠ ସାଠ ପଢ଼ିକି ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟରେ ଜବ୍ ପାଉଛନ୍ତି ତ ଭଲ କଥା, ତାପରେ ପାଇଲା ପରେ ବି ସବୁ ଜାଣିବା ଦରକାର।